चले गे होबे, लेकिन एक बार काबर, हाँ, एक बार गे हों तो पैसा चोरी हो गे रहिस ना, ओकर से। बोले राजा रामचंद्र की। विशेष घटना ला हम एक बार के साथ संबोधित करथन। तो कहीं न कहीं आज एक बार भूपति मन माही भय ग्लानि मोरे सुत नाही। आज वो राजा दशरथ के जीवन में ग्लानि होवत हे माँ कि भगवान मोला जीवन में ते सब चीज प्रदान करिस, लेकिन संतान नहीं प्रदान करिस। अउ आज भी होथे माँ, बड़े जान घर कुरिया हे वो, वो घर कुरिया में अगर नोनी बाबू के किलकारी ही नहीं है तो घर का काम के? बड़े जान नदिया हे, नदिया में बूंद भर पानी नहीं है माँ, तो नदिया का काम के? सुंदर पशु हे, वो पशु के पूंछ नहीं है, तो पशु का काम के? अब अतेक सुंदर मनुष्य के तन पा हन माँ, अब ये मनुष्य के तन मा भगवान के भजन ही नहीं है माँ, तो ये मनुष्य के तन का काम के? आज राजा दशरथ जेकर जीवन में ग्लानि होइस कि एक बार भूपति मन माही भय ग्लानि मोरे सुत नाही। आज ओला ये बात के विचार आथे कि कहीं न कहीं अब मोर चौथेपन आ गे। अब चौथेपन में जीवन के कोई विश्वास नहीं है कि कोन जनी कब हमर जीवन से ये सांसा रूपी चिड़िया उड़ जाए। तो आज कहीं न कहीं राजा दशरथ के जीवन में संतान के प्राप्त करे के एक भाव उत्पन्न होथे। चलो, एक सुंदर भजन के साथ में उनके पावन कथा की ओर गति प्रदान।